छत्तीसगढ़ी म पूड़ी रोटी ल का बोलथे? छत्तीसगढ़ी म पूड़ी रोटी ल का बोलथे? अइसे बोलो। अभी मजा आएगा ना भिड़ू। डउका रोटी। नहीं, नहीं। त छत्तीसगढ़िया नोच नोनी। मैं ये पूछे हंव, एकदम गाँव से नहीं हो। मैं ये पूछे हंव, छत्तीसगढ़ी म पूड़ी रोटी ल का बोलथे? पूड़ी ल का बोलथे? अइसे बोलो। नहीं जानों मैं एला। पूड़ी रोटी ला का बोलथे? मोला तो नहीं पता। लेकिन तो छत्तीसगढ़ के कहिथे। हाँ, हो, लेकिन छत्तीसगढ़ी में पूरी को क्या कहते हैं, वो तो मुझे नहीं पता। मराठी में? पूड़ी ही बोलते हैं, पूड़ी को। छत्तीसगढ़ में कोई दूसरा चीज बोलते हैं? जी। अच्छा, चल, ठीक। नहीं पता मोला। काबर का? अब पूड़ी बोलथन घर में, तो पूड़ी सुनत बाय बाय, शुरू से। टाटा। जनता जनार्दन के जयकारा के साथ चलो आज के वीडियो शुरू करथन अउ आज क्वेश्चन आंसर वाला वीडियो बनाथन। अउ आज के हमर विषय हे छत्तीसगढ़ी म पूड़ी ला का बोलथे? जी हाँ कका हो, छत्तीसगढ़ी म पूड़ी ला का बोलथे, एकर बारे म आज हम चर्चा करबोन, पब्लिक मन से जाने के कोशिश करबोन। वैसे तो रायपुर के पब्लिक मन छत्तीसगढ़ी नहीं बोलय, लेकिन थोड़ा बहुत हिंदी भी बोले ल पड़ जाथे कका, का करबे उखर चक्कर म, ठीक है ना। तो चला छत्तीसगढ़ी म पूड़ी ल का बोलथे, पब्लिक मन से जाने के कोशिश करथन। राजधानी रायपुर म कोन आज के लक्की विनर मिलत हे, एखर बारे म खुलासा आप मन वीडियो म देखा कका हो, किस तरीका से रहने वाला है। बाकी आप मन देख सकत हो 15 अगस्त तक आज दिन है, किस तरीका से राजधानी रायपुर के बूढ़ा तालाब भर चुके हैं। अभी शाम के 6:30 बज चुके हैं और पब्लिक मन से जाने की कोशिश कर। अब राजन एक वीडियो बना रहे हैं यूट्यूब के लिए, आप लोग एक क्वेश्चन पूछेंगे, आप आ जाओ यहाँ पर। क्या नाम है आपका? वैष्णवी तिवारी। तिवारी जी हो? हाँ। वैष्णवी जी, क्या करती हो रायपुर में? मैं जॉब करती हूँ। कौन सा क्लास में हो? अभी 12th। अभी जॉब कर रहे हो, 12th में जॉब कर रहे हो? हाँ। उधर देखो ना आप। अच्छा, यकीन नहीं हो रहा, कितना साल की हो? अभी 18 की हुई हूँ। 18 की। कौन सा जॉब में? अभी तो वो कपड़े शॉप में। कपड़ा शॉप में जॉब करती हो? प्राइवेट पढ़ती हो क्या? हाँ, प्राइवेट। अच्छा, लोकल रायपुर के हो आप? हाँ। कहाँ पर रहती हो रायपुर? यही ब्राह्मण पारा। ब्राह्मण पारा में। तो छत्तीसगढ़ी बोल लेथव थोड़ा बहुत? हाँ, बोल लेता हूँ। अच्छा, का बोलथव छत्तीसगढ़ी में? छत्तीसगढ़ी गाना वाना सुनथस कि नहीं सुनत? हाँ, सबो सुनथों। का सुनथस छत्तीसगढ़ी में? कौन सा गाना सुने? इंस्टाग्राम में कौन सा वायरल होवत? अभी एक ठन गाना निकले रहिस ना बीच में, तोरो दिल हा धड़के, हाँ, हाँ। मोर दिल। अउ एक आध ठो गाना, अउ एक आध ठो। अउ कौन सा गाना वायरल होवत अभी? अउ कौन सा? तोला मोंगरा करे मिसरा। हाँ, तोला मोंगरा करे मिसरा। अउ एक आध ठो गाना। कंचन जोशी के एक आध ठो गा दे कोई गाना। कंचन जोशी जानथस ना, कंचन जोशी का? जानथों, लेकिन अब गाना सोन के नथनी गाना वायरल होए का। हाँ, सोन के नथनी है, अउ रील बनाथस? हरियर लुगरा घलो हवे ओकर। अच्छा, रील बनाथस? हाँ। अच्छा, कॉमेडी वीडियो देखथस? काखर कॉमेडी वीडियो देखथस? पहले बता, एक आध झन के, एक आध झन कॉमेडियन के नाम बता छत्तीसगढ़ के। वो भारती सिंह। अउ एक आध झन। कमलेश नागेश के वीडियो देखथस? कभू कभू। धनेश साहू के? ओखर नहीं देखों। काबर? नहीं जानों मैं ओला। अच्छा, आप मन से एक हम छत्तीसगढ़ी क्वेश्चन पूछत हन, त बताबे, ठीक है ना? का पता जानबे कि नहीं जानबे, बोलने लगा। बता देते हैं। छत्तीसगढ़ी म पूड़ी ल का बोलथे? पूड़ी रोटी ल का बोलथे छत्तीसगढ़ी में? छत्तीसगढ़ी म पूड़ी रोटी क्या बोलते हैं? नहीं, छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी ल का बोलथे? पूड़ी जो खाथन ना, तेला का बोलथे? छत्तीसगढ़ी में पूड़ी बोलथे ना, ओला का बोलथे? नहीं, कुछ दूसरा बोलथे। रोटी? नहीं, कुछ दूसरा बोलथे। डउका रोटी। छत्तीसगढ़िया नोच का? डउका रोटी। नहीं, नहीं। त छत्तीसगढ़िया नोच नोनी। मैं ये पूछे हंव, एकदम गाँव से नहीं हो। मैं ये पूछे हंव, छत्तीसगढ़ी म पूड़ी रोटी ल का बोलथे? पूड़ी ल का बोलथे? अइसे बोलथे। नहीं जानों मैं एला। परिवार के पूछबे आप। तो फिर से पूछ ले। रोटी को क्या बोलते हैं छत्तीसगढ़ी में? हाँ, तो फिर? नहीं, पूड़ी ल, पूड़ी जो बोलथन ना हमन, पूड़ी, हाँ, हाँ, पूड़ी जेला तलथे ना, हाँ। हाँ, हाँ, ओला का बोलथे छत्तीसगढ़ी में? नहीं पता? नहीं पता मोला। हो गया का? क्या नाम भैया आपका? जी, मेरा नाम आकाश बघेल है। आकाश बघेल, लोकल रायपुर के हो? लोकल रायपुर का हूँ, प्रॉपर। तो छत्तीसगढ़ी बोल लेथव थोड़ा बहुत? हाँ, बोल लेता हूँ पूरा। थोड़ा बहुत? थोड़ा बहुत भी बोल लूँ। कि ज्यादा बोलता है? जितना बोलूँ उतना बोल लूँ मैं। अच्छा, इंस्टाग्राम में अभी कौन सा गाना वायरल होवत हे? इंस्टाग्राम के, मैं तो इंस्टाग्राम ज़्यादा नहीं चलाऊँ। काबर का? फिर भी एक ठो सुने हूँ वो वाला। कौन सा? ओकर नाम भुला गया, मोर भतीजी गात रहिस। हाँ, हाँ। कौन सा गाना? अरे चल, छत्तीसगढ़ी पिक्चर देखथस कि नहीं देखत, तेला बता। मूवी नहीं देखों, कोई सा नहीं देखों। काबर का? मूवी देखे के बाद मतलब अच्छा नहीं लगे, कोई घलो मूवी नहीं देखों, हिंदी छत्तीसगढ़ी मूवी नहीं देखत? कोई सा घलो नहीं देखों। हिंदी भी नहीं देखत? हिंदी भी नहीं देखों। तो का देखथस तैं? अरे अपन काम धंधा में फुर्सत नहीं रहिथे। अच्छा, गूगल में सर्च कर सकते हैं लगा। नहीं, गूगल में सर्च नहीं करों, लेकिन अपन काम धंधा में ज़्यादा बिजी। का काम करथस भैया? मैं सेल्स एग्जीक्यूटिव का काम करता हूँ और मोर काम एक अउ है। अच्छा। पार्ट टाइम भी एक जगह जॉब करता हूँ और बीपीएड करता हूँ फिलहाल। अच्छा। ठीक है। हम एक क्वेश्चन पूछत हन छत्तीसगढ़ी वाले। हाँ। पूड़ी ला छत्तीसगढ़ी में का बोलथे? पूड़ी रोटी ला। पूड़ी रोटी ला। पूड़ी रोटी ला छत्तीसगढ़ी में का बोलथे, अइसे कहाथन का? एक बार में बताबे, एक के बार में। नहीं पता मोला। काबर का? अब पूड़ी बोलथन घर में, तो पूड़ी सुनत अभी शुरू से। अच्छा, नहीं पता पूड़ी रोटी ला का बोलथे छत्तीसगढ़ी में? नहीं मालूम। तो भाई ला पता नहीं है संगवारी हो, लेकिन आप मन कमेंट करके बतावा। त गया का कहता, छत्तीसगढ़ के नोच लगाथे। छत्तीसगढ़। चला ठीक है, ठीक है, ठीक। अच्छा, उधर देखो ना कैमरा साइड। अच्छा, लोकल रायपुर के हो क्या? हाँ। तो छत्तीसगढ़ी बोल लेथव? हाँ, बोल लेथन। अच्छा, गाना उना सुनथव छत्तीसगढ़ी में? हाँ। कौन से गाना अभी इंस्टाग्राम में वायरल होवत हे? अभी तो बहुत सारा गाना होवत हे, लेकिन तब भी तो इंस्टा रील बनाथस कि नहीं बनाथस? नहीं, मैं नहीं बनाऊँ। काबर? मैं नहीं चलाऊँ। अच्छा, छत्तीसगढ़ी मूवी देखथस? हाँ, देखथों। कौन सा मूवी देखे हस? बहुत सारा देखे हों। तीजा के रुख ला देखे हों, अउ बहुत सारा चीज देखे हों, जैसे कि देखे बर तो। अच्छा, तो आप मन के फेवरेट एक्टर के नाम बता। मोर? ऐसे तो फेवरेट एक्टर एक्ट्रेस के नाम बता। अच्छा, छत्तीसगढ़ी कॉमेडी देखथस कि नहीं देखथस? हाँ, देखथों। काखर काखर देखथस पहली बता। एकर ए। अमलेश नागेश के। हाँ, अउ अमलेश नागेश के देखथस? हाँ, कोंदू नहीं। अच्छा, अउ कौन? अमलेश नागेश के कौन सा रोल आप मन ला अच्छा लगथे? कॉमेडी वाले में सब अच्छा लगथे। भैरा कका अच्छा लगथे? हाँ। अच्छा, एक ठो छत्तीसगढ़ी वाला क्वेश्चन पूछथन, तैं छत्तीसगढ़ के हस ना? हाँ। हाँ, चल, तैं जान डरबे लगथे। छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी ल का बोलथे? छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी ल का बोलथे? पूड़ी रोटी ला का बोलथे? मोला तो नहीं पता। लेकिन तैं छत्तीसगढ़ के कहिथस? हाँ, हो, लेकिन अतना पूड़ी रोटी ल का बोलथे छत्तीसगढ़ी में, कहा ना? नहीं पता। पूड़ी रोटी ला का बोलथे? सब्जी रोटी तो बोलथे का? नहीं, नहीं, पूड़ी ला का बोलथे, कहा ना? जो पूड़ी बोलथन ना हमन। हाँ। नहीं पता। नहीं पता। छत्तीसगढ़ी बोलथस ना? हाँ। अच्छा, पूरा छत्तीसगढ़ी बोलथस, 100%? अच्छा, छत्तीसगढ़ी गाना तब सुनत होबे तैं? नहीं, मैं उतना नहीं सुनों। काबर? मोर में नहीं आय इंस्टाग्राम में। तो इंस्टाग्राम में देखबे नहीं करथस, छत्तीसगढ़ी गाना नहीं आवे? हिंदी बस आथे। हिंदी। छत्तीसगढ़ी मूवी देखथस? कौन सा मूवी देखे हस बता? याद नहीं। तो का ठो गाना छत्तीसगढ़ी मूवी के याद नहीं? अच्छा, छत्तीसगढ़ी कॉमेडी देखथस कि नहीं देखथस? कौन से आप मन के फेवरेट कॉमेडियन छत्तीसगढ़ी जो शॉर्ट वीडियो देखत होबे तो? नहीं देखों। अमलेश नागेश के नहीं देखत? आथे। हाँ? आथे। अच्छा। उतना नहीं देखों। काबर? नितेश कॉमेडियन के देखत हे? हाँ। अच्छा, कैसे लगथे? बहुत अच्छा। बहुत अच्छा। अमलेश नागेश के? बहुत अच्छा लगथे। अच्छा, ठीक है भाई। कौन से क्लास में गुड़िया तैं? 11th। 11th में। कौन सा सब्जेक्ट ले? कॉमर्स। कॉमर्स वाले। छत्तीसगढ़ी क्वेश्चन वाला वीडियो बना दो। कोखरो जगह मत पूछबे ना, एक क्वेश्चन पूछथन तोर से। हाँ, कोखरो जगह मत, तुमन कोई मत बता। ठीक है, जेला याद हे तेने बता। देख, एती बोल। छत्तीसगढ़ी में पूड़ी ला का बोलथे? पूड़ी रोटी ला। छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी ला का बोलथे? कोई मत बता, ठीक है ना? का बोलथे? नहीं पता? नहीं पता। ए, मैं एक बार और बोलथों, छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी ला का बोलथे, अइसे मैं पूछथों। नहीं पता मोला। अच्छा, तो छत्तीसगढ़ के नहीं हो लगा? हरों, पर नहीं पता वाला क्वेश्चन। संगवारी हो, ये दीदी ल तो पता नहीं, लेकिन आप मन कमेंट करके बतावा का बोलथे। रानी जी, अच्छा, कहाँ रहती हो आप? टिकरापारा। टिकरापारा के। लोकल रायपुर के हो? नहीं, हाँ, हाँ। लोकल रायपुर में रहिथव ना? हाँ। अच्छा, का करथव आप मन? कुछ नहीं, घर पे। पढ़ाई लिखाई करथव कि नहीं करव? नहीं। अच्छा, अभी नया नया शादी होए लगथे। बच्चे के। यही तरह बावन धन पीछे जावत हे एकदम। अच्छा, छत्तीसगढ़ी मूवी देखथव आप मन? हाँ। कौन सा मूवी देखे हो अभी रिसेंटली? एक आध हफ्ता पहले, एक आध दो दिन पहले ऐसे? अभी तो नहीं देखे हन फिलहाल। तब भी एक आध ठीक मूवी के नाम बताबे। डार्लिंग प्यार नहीं झुकते, सब देखे हन। और अच्छा, अमलेश नागेश के। हाँ, बहुत सारा चीज देख, बहुत सारा मूवी देख। अच्छा, एक छत्तीसगढ़ी तो क्वेश्चन पूछथन, ठीक है ना, तोला बताय ल पड़ही, ठीक है ना? कोखरो से सहारा मत लेबे, ठीक है ना? एती एती मत देखबे, एक बार में बोलबे, ठीक है ना? का बोलथे अइसे कि सोचबे उचबे मत, ठीक है? हाँ, छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी ल का बोलथे? छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी ल का बोलथे, अइसे बोलत हाँ, हाँ। तो संगवारी हो, दीदी ल पता नहीं है। का नाम दीदी आपके? रानी। रानी धीवर जी ला पता नहीं, लेकिन आप मन कमेंट करके बतावा, ठीक है ना, का बोलथे छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी ला? आशिका नवानी। अच्छा, लोकल रायपुर के हो? हाँ। अच्छा, क्या करते हो रायपुर में? पढ़ाई वगैरह करते हो? अभी तो मैं पढ़ रही हूँ। कौन से क्लास में हो? 10th। अच्छा, थोड़ा बहुत छत्तीसगढ़ी बोल लेती हो? हाँ, छत्तीसगढ़ी तो बोल लेती हूँ, गाँव से हूँ मैं। अच्छा, कौन सा गाँव है आपका? गुरूर साइड, धमतरी साइड। अच्छा, धमतरी साइड के हो। अच्छा, छत्तीसगढ़ी मूवी देखता? देखी तो हूँ। कौन सा मूवी है? का ठो मूवी के नाम बता। एक अभी नया आया था, दोस्त जिद करके लेके गए थे, बड़ा बकवास सा था, हांडा मूवी। हांडा मूवी ठीक नहीं लगा आपको? नहीं लगा। अच्छा, अच्छा, अभी इंस्टाग्राम में कौन सा रील वायरल हो रहा है? बहुत कौन सा गाना वायरल हो रहा है इंस्टाग्राम में, मतलब छत्तीसगढ़ी वाला बोल रहा हूँ। छत्तीसगढ़ी वाला तो अब पता नहीं, इतना देखी नहीं हूँ मैं। नहीं सुने का? एक आध ठो गाना कहीं सुने होंगे ऐसे वैसे? नहीं है, नहीं सुने? नहीं, नहीं। अच्छा, एक क्वेश्चन कर रहे हैं आपसे, छत्तीसगढ़ी वाला क्वेश्चन है। हाँ। मेरे को तो लग रहा है आप गाँव से हो तो दे सकते हो आंसर। शायद। हाँ, छत्तीसगढ़, देख, आपको बस देना है, किसी का सहारा नहीं लेना ना, आप लोग भी मत बोलना, ठीक है ना? हाँ, छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी क्या बोलते हैं? छत्तीसगढ़ी में पूड़ी को क्या बोलते हैं? हाँ, किसी से मत पूछना, ये पूछा हूँ, छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी को क्या बोलते हैं? पूड़ी रोटी छत्तीसगढ़ी में? हाँ। पूड़ी को क्या बोलते हैं छत्तीसगढ़ी में, पूछा हूँ। जो बनाते नहीं, पूड़ी खाते हो आप लोग? हाँ, हाँ। सुबह का नाश्ता रहता है। हाँ, हाँ। वही पूछ रहा हूँ, छत्तीसगढ़ी में पूड़ी को क्या बोलते हैं? छत्तीसगढ़ी में पूड़ी को क्या कहते हैं, वो तो मुझे नहीं पता। अरे चल ठीक। खांडेकर, लोकल रायपुर के हो? हाँ, गुढ़ियारी। गुढ़ियारी के। छत्तीसगढ़ी बोल लेते हो? नहीं, हम लोग मराठी हैं। अच्छा, तब भी थोड़ा बहुत प्रभाव तो पड़ा होगा, छत्तीसगढ़ में रहते हो। हाँ, थोड़ा बहुत बोल लेते हैं। क्या क्या बोल लेते हो छत्तीसगढ़ी में? क्या छत्तीसगढ़ी गाना सुनते हो? हाँ, कुछ कुछ सुनी हूँ। कौन सा गाना, एक आध गाना? छत्तीसगढ़ी गाना कौन सा वाला? बही बना डाले रे, और क्या क्या है ना? अच्छा। मोला ले दे ना राजा, नाक के नथनी वाला, वैसा। और छत्तीसगढ़ी मूवी देखथस कि नहीं? हाँ, वो भी देखे हैं। कौन सा मूवी देखा, छत्तीसगढ़ी मूवी? अभी हम लोग वो कुछ कॉमेडी मूवी घर पे देखे थे, नाम याद नहीं आ रहा है। अच्छा, एक आध झन कॉमेडियन के नाम बता देता, थोड़ा मजा आ जाता। छत्तीसगढ़ी में कॉमेडियन कौन? नाम। अमलेश नागेश का मूवी वो देखता है क्या, अमलेश नागेश? देखी हूँ भैया, बट एग्जैक्टली नाम नहीं पता मुझे। अच्छा, एक तो छत्तीसगढ़ी वाला क्वेश्चन है, अब तक दे पावे कि नहीं दे पावे, तब भी हम पूछ लेते हैं, ठीक है ना? हाँ। छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी क्या बोलते हैं? पूड़ी को क्या बोलते हैं छत्तीसगढ़ी में? पूड़ी को? छत्तीसगढ़ी में क्या बोलते हैं? पूड़ी रोटी जो खाते हैं ना? हाँ, हाँ। हाँ, उसको क्या बोलते हैं छत्तीसगढ़ी में? चौसेला? नहीं, नहीं, कोई दूसरा बोलते हैं। चौसेला, नहीं पता मुझे। अच्छा, अच्छा, मराठी में? पूड़ी ही बोलते हैं, अच्छा, पूड़ी को। छत्तीसगढ़ में कोई दूसरा चीज बोलते हैं? जी। अच्छा, चल ठीक। आलोक। आलोक चौधरी? जी। अच्छा, मेरे को पता चल गया। सही बोला ना? हाँ। अच्छा, आलोक चौधरी भाई जुड़ चुके हैं। भाई, क्या करते हो रायपुर में आप? जॉब करता हूँ। अच्छा, छत्तीसगढ़ी थोड़ा बहुत बोल लेते हो? नहीं, यहाँ से नहीं हूँ तो बिल्कुल छत्तीसगढ़ी। तो कहाँ से हो आप? मैं एमपी से हूँ। अच्छा, छत्तीसगढ़ के क्लाइमेट कैसा लगता है, यहाँ के लोग, यहाँ के रहन सहन? अच्छा लगता है, काफ़ी अच्छा, मतलब। अच्छा, यहाँ के बोली भाखा, खान पान कैसा है? खान पान, जो भी डिशेस ट्राई किया हूँ, अच्छा है सारा। अच्छा, पारंपरिक खाना में क्या चीज़ आपको अच्छा लगता है? पारंपरिक खाने में मेरे को यहाँ पे जो, क्या बोलते हैं उसको, फरा। फरा, चीला फरा। हाँ, फरा। अब बड़ा, बड़ा भी ठीक लगता है। बड़ा तो नहीं ट्राई किया हूँ अभी तक। अच्छा, अच्छा, छत्तीसगढ़ी गाना भी सुनते होंगे एक आध ठो, थोड़ा बहुत? छत्तीसगढ़ी गाना एक आध बार सुना है। कौन सा गाना सुने हो? वो मेरे को याद नहीं आ रहा, एक गाना था क्या? अच्छा, छत्तीसगढ़ी मूवी देखते हो क्या? नहीं। यहाँ के लोकल छत्तीसगढ़ी मूवी? नहीं, नहीं, अभी तक नहीं। अच्छा, तो आप एमपी से हो ना? हाँ। अच्छा, एक हम क्वेश्चन पूछें छत्तीसगढ़ी वाला, आपको पता होगा कि नहीं पता, अब तब भी पूछ लेते हैं, आप चैनल में प्रेजेंट हो। छत्तीसगढ़ी में पूड़ी को क्या बोलते हैं? पूड़ी रोटी को छत्तीसगढ़ी में पूड़ी नहीं पता है मुझे। अच्छा, एमपी में क्या बोलते हैं उसको? पूड़ी बोलते हैं। अच्छा। हाँ, जो ऑयल में फ्राई किया जाता है। हाँ, वही बोल रहा हूँ। वो पूड़ी बोलते हैं। अच्छा, छत्तीसगढ़ी गाना सुनता? नहीं। तो एक आध ठो गाना कभी सुने हो कहीं आपके? बस फेमस कुछ कुछ गाना है एक आध ठो गाना तब भी कुछ। जैसे हमर पारा तुहर पारा, साइकिल साया सनम, ये मन सब बस। अच्छा, छत्तीसगढ़ी मूवी भी नहीं देखा? नहीं, नहीं देखा। अच्छा, तो आप मन ला छत्तीसगढ़ी कुछ नहीं देखा, तो एक क्वेश्चन करा था ना, अब का पता दे पाहा कि नहीं पता। छत्तीसगढ़ी में पूड़ी को क्या बोलते हैं, पूड़ी रोटी को? छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी क्या बोलते हैं, ऐसे एक रिव्यू कर रहे हैं। नहीं पता। आपके फ्रेंड लोगों से पूछना। हाँ, आपके घर में पूछना, छत्तीसगढ़ी में पूड़ी रोटी क्या बोलते हैं। अच्छा, ठीक है। हाँ, तो यादव जी को पता नहीं है भाई, आप लोग कमेंट करके बताओ क्या है, ठीक है ना।